हैं जी? ना ना तब सामाजिक गीत एगो हम गाई ऐसे कि अनुपमा आगे चल के तोहरो शादी हुई हाँ जी तो तहर सास जान तरू का सिखई है काची क्या कि अनुपमा तू हमारा घर के बहू बाड़ू इज्जत बाड़ू लुका के रह अच्छा बाकी ऐसा होला ना पूछो कैसे कैसे सास चाहे कि कतनो बहू लुका के रहे ताकि काहे रहे अब गीत के माध्यम से बताए कि गीत के अर्थ का बा लय बड़ी पुरान है भरत चाचा के है हाँ जी जनिती जजारल जइबू आग में दहेज के अरे पाप नाही करती बेटी ससुरा में भेज के मान लो कि अब खड़ा बनी जाता भाई अब सवाल जवाब हो हाँ तो हूँ ऐसा नहीं पेश करी पतो कहती है कि आखिर काहे अम्मा जी हम लुका के रही जबकि हमरा के केहू देखे से बाकी है नहीं केहू ना करे ई कैसे हो जाए तो कहती है कि सब केहू देखले बा अरे अंजोरा में निहार के तका हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासू जहिया देखा देखी होला तो 10 लोग जाला देखे खातिर तो लड़की तो वही घड़ी सबके नजर में आ जाले कि कैसन बिया खराब बिया निमन बिया हालांकि केहू के लड़की के तो काटे के ना चाहिए हाँ जी लेकिन फिर भी पतो कहते कि अब हमरा के मत कह के ला जाके रहे सब केहू देखले बा अरे अंजोरा में निहार के का हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासू आचर संभाल के का हम ए भाई एक जना कहलन कि हम आर्मी में नौकरी करले 30 लाख ले हाँ बियाह हो गई लड़की ससुरा चल गई 10 दिन बाद कहलन कि सुनो तनी भूख लागल बा कॉफी बनाओ लागल बा भूख की कॉफी फरमाइश तो लड़की जवाब देके कहती है सुंदर बा रोटी भात पकाई बनाही ना जो रोटी भात पकाई नहीं ना जो जैसे अपना हम भाई रवि के बिना तिलक के शादी करा दे आपकी शादी में तो हम आएंगे दहेज नहीं लीजिएगा ओके ढेर लड़का बुलेट खाती जरूर रुसेले हाँ ओसन तो अपाची खाती तो लड़की कहले बे कि हई जौन गाड़ी में घूमत रह ये हमर बाबूजी दी हले बारो तेला ओके हमर दी हले आवे जाए के सधारा ओके हमर दी हले आवे जाए के सधारा दहेज दे के बिनले सहारा के सधारा दहेज दे का हम चली सासू कहली कितने बता कैसे सब कुछ देखले बा कि आज तो लजा के ना रहबे तो कहती है कि इहे नु जरूरी मजबूरी कहाला अब बाबूजी दुआरे पर करवले जयमाला जब जयमाला होला तो सबे लड़की के सखीरे सुनना चल फलाना के तनी दुल्हा देखाई जा गोरबा की करिया गोरबा की करिया बा तो घरी सभे देख ले ताकि लड़की लजाओ त कहे लजाओ की है नु जरूरी मजबूरी कहाला अब बाबूजी दुआरे पर करवले जयमाला बराती घराती देख ली हलो आ 10 गो दुल्हा के यार हाँ जो सही जयमाल होला टाइट रहले सब आ जो सही जयमाला होई लड़की कहती है कि आमा जी हमार बात सुनी
लफुआ लफांगा देखले अठाह कमारी मार के काहो चलिए सासू अचर संभार के काहो चलिए सासू एक हमने बेटी के ऊपर गीत गाया निर्दयी पापा जी अगर भेम मारती हो निर्दयी पापा जी अगर भेम मारती हो बेटी दुलरुई के आँखी के तरुई के बेटी दुलरुई के आँखी के तरुई के सपना उजाड़ती होला निर्दयी पापा जी गर्भे में मारती होला पापा जी गर्भे और कहते हैं कि अम्मा जी हमारी बात सुनी और ही लोग देखले बा वो मेरे उरा सबका नंबर बा सब के हु देखले बा नचनिया बजनिया माने दुआरे बारात लगल लगल जब तुरंत पीट लेके कि सब के हु देखले बा हाँ अरे नचनिया बजनिया अल्लाह से आन देखले बुढ़ावा पुरानी तब हम कैसे रहे सबसे बेसी बेचैन देखल अनुपमा तारो बियाह होई हमरो बियाह होई तो वीडियोग्राफी लगे तो कहब थू थू लटका दे हाँ घुमा दे ये 1 2 3 ओके यही तरी जानी जे एगो चुटकिला याद दिल अरुण चाचा एगो हमरा गांव में अंजनी मित्र बाड़ो तो कर बियाह भइल तो शादी के एल्बम बनवाले रहे तो कहल कि देखो फलाना चाचा शादी के एल्बम हो 18000 लागल बा पानी है पन्ना सेट करे माने पानियों में डाल देबो तो दही ना हां एगो जे मगहिया बाबू रहल कर बबुआ जी पानी में ना सटी आग में दौड़ी हवा बनाओ तो उनके एल्बम लगल बा 18000 वे कहते कि वीडियोग्राफी वाला देखले लाइट बाटे काहो मचलिए सासू लास्ट लाइन कि बाबूजी देखले हलता हो के खाड़ हो कौन तोरे इज्जते से होता खेलवाड़ हो गोलू राजा रोवेले अच्छा दीप मुँह मार के काहो मचलिए सासू अगर बात समझ में आइल होके तो एगो ताली बजा दी एक और अर्थ है बात कि जब नियम गार्जियने लगौले बड़े आखिर काहे लुका के रहे तू कुछ कह क्या कहे बैलेटरी खत्म हो गल भैया तो तू है के बंद कर देबा कह ऐसा तो जय मर्दी साउंड वाला भी बड़ा साउंड वाले के प्रति नहीं कहे कैमरे वाले को कह दिए साउंड वाले हनुमान होते हैं सबसे पहले आते हैं बाद में जाते हैं सही हम सिर्फ 4 लाइनें कहेंगे गोलू जी आप क्या बोले हैं कि तब काहे ऐसा तब काहे चलिए सासू आचर संभार कि 24 घंटा घूंघट में आमा जी हमरा हबना मॉडर्न युग के कनिया हाँ इतना सा सत साहबना सासुर भसुर के आगे पर्दा में हम हूँ लुकाई कहे खाई अपना मर्दा के कमाई ल जाही कहे खाई अपना मर्दा के कमाई के बनिया
खाई अपना गोलू के कमाई ल जाई सीताराम सीताराम कि खाई अपना सैया के कमाई तो हम ल जाई का जो भाग हम कुछ ना कहें